तरती बरचा नम्है तैयार बरचा। कालोत रे, बरा बहिन परिछा गे कालोत। गुचा भया परिछा गे कालोत रे, बरा बहिन परिछा गे कालोत। और हमार दादा दादा बोला। जय धर्मेस। जय धर्मेस। बहुत खुश रअदर मला होरमर। तो एन्ने चिन्हा चितरंजन उराँव। तो बहुत दव ले, और दव ले काम मना लगी रई। एंग्है नामे चितरंजन उराँव और मुड़मा एंग्है एड़पा हिको। इकले सूसा हिको लेकिन मुड़मा नू एड़पा कम से कम। और ये सिंगर श्री नारायण उराँव, सिंगर। होरमारिन जय धर्मेस। जय धर्मेस। एंग्है नामे हके तीज नारायण उराँव, एंग्है पद्दा ही नामे इटकी रई। तो होरमर आलर खुश रअना। और कुना ओंजुट ननर की ना धर्म करम ननर होरमर आलर जय धर्मेस। और ईस बिरसा उराँव से एंगा गने मामी सारास। जय धर्मेस। सूसा। और संगम में भी बाहरी केरका कंपनी बरात संगम में सब काम वाला कर। नेमा गा अलखना लेखा रअना, चिअना लेखा वाला। खुश रहा रे यार। एकदम हँसी हँसी की व्यवहार की। हाँ, एकदम खुश आदमी मला नहीं, एकदम खुश रहना रही। इस ना के नंबर हमेशा। होरमा भाई बहिन नारिन जय धरम। एंग्है नामे मंगू उराँव हिके, पद्दा बसकी हिके। और करीबन एन 25 बरिस ती एन चाला आयोन सेवा नना। और आस ही तेंगा चा, निम्है तेंगा चा, जरूर तेंगा चा, हाँ। आस ही खन्ने माल थी, लेकिन बहुत जोर से आस। बाबूराम उराँव हिकदन, एंग्है पद्दा दोदांग, घाघन पड़ारी, जमे, जमे, जमे खुश। बिसु, बिसु तेंगा चा। जमे जय धरम। हमर नाम होके बिसु उराँव, गाँव दोदांग, घाघरा थाना पड़ेल। बस जय धरम। और जैसे ईर गुट्ठी एरा बेद्दालियर, एंगा मैडम इदिम हिको। जय धरम। और एंगदा ईद हिको, तो पच्चा अपना बता दे। पच्चा बता दे। पच्चा बता दे। हमर नाम सबिता उराँव हिको और हमनी कर गाँव हिको सुरसा, लेकिन हमनी मुड़मा चौक में रहिला। सबके जय धरम। अच्छा, तुम बता दो। ईद एंगदा हिको। और सभी को जय धरम। मेरा नाम मन्नत उराँव है। और एंग्है दो जन ख़द्दर रअनर, ओन्टा बाबूस रअस, आस बॉम्बे नू पढ़ा लिखरस, और ई छोटका है तो।